ठीक सै यो रिश्ता, हाँ भर ल्यूँ इसकी। भर ले, ठीक सै। गरीब आदमी है बेचारे। और फिर सब तै बड़ी बात, सारा काम जाणै है, घर का भी, खेत की भी, डांगर ढोर का भी, घर नै अन्न धन संगवा लेगी। सही सै, और के चाहिए आपां नै? ना तो आजकल लियाओ बड़े घर की, अन्न धन काम का टल्ला नहीं लाणा। मेरे तो बाप नै यो दिया था, यो दिया था, फलाणी चीज दी, ढिगड़ा चीज दी, सिर पै बैठ जा अन्न धन। वही बात सै, ल्याके दो आने फालतू, अर आड़ै सारी दाब देगी ताने बोलियां में। हाँ, बस एक चीज की दिक्कत आवै सै। के? ये माणसां की जबान हो सै, तो जबान पर देखणा ए पड़ै फिर, वो पड़ना चाहवै सै आगे। एक बार आ तो जाण दे, आगे का किसनै देख्या? जबान तो के बेरा कौण किसी किसी करके आवै सै, पूरी उतर ज्या सै। फिर भी फर्क रहै सै माणसां का, जुबान दियां पाछै सौ चीज सोचणी पड़ ज्या आदमी नै। जबान दियां पीछे लोह में लकीर कोनी होंदी, वो तो आपां नै देखणा सै, पढ़ाणी सै के ना पढ़ाणी, आपां नै ध्यान देणा अपणी छोरी पै। क्यों? उसकी नीत सै पढ़ाई की, अर काम उस पै बणै कोनी, अर घर बार भी आपां नै अच्छा ढूंढणा पड़ेगा। अब काम ना करवाओ। हाँ। के खिचड़ी पकाण लाग रहे हो तुम? खिचड़ी ना पकाण दे, कूट के ना तैयार कर राखी सै, उबळै सै, उसकै मैं गेरणी सै। हाँ, ये काम था। तो म्हारै धोरै बतलाण और के सै, घर बिधकी बतलावां अपणी। बेरा नी बाबू, तुम तो दोनों कट्ठे होंदे नै। देख ले। तीनों भूंडे घुट के बतलाण लाग जाओ। के भूंडे घुट के होंगी भाई, किमे बोलां भी ना। यो मेरे मुंह कानी देखी जा, मैं इसके मुंह कानी देखी जाऊं, हो गया टाइम पास बस। घाम आले कड़े पासे तो मौसम सही हो जा, मैं तड़के जब भी मक्खी तो देख ले। जब तो ठंड होती सही। हाँ, तो मौसम तो यो सही है भाई सा, कदे ठंड का घाम लिकड़ते नै गर्मी लागण लाग जाए है। देख क्यूकर मुंह करके बैठी बाबू, देखिए। तो और क्यूकर मुंह करूं? फिर किस तरह करणा होया करै, न्यू बता दे। इतने छो में क्यां तै लखावै, मन्नै किमे कही है? छो में ना लखांदी। पूछ ली तो किमे ये बात है। फिर तन्नै बेरा ए सै, घर में के जिक्रे होया करै। ना बतावै। मेरा ब्याह हो जाएगा ना, बहू आ लेगी, उसपै पूछूंगा मैं, फिर बेरा पाट्टै तुमनै। सुण ले नंदलाल की बात। हाँ, तावळा ए आई सै कोन्या। गीत पहले ही गाणे शुरू कर दिए। वाह बेटा वाह, मान गए। तो जिकरा कर दिया तो बाबू आवै भी। जिब्बे तो कहा करै स्याणा, लाल लुगड़ी आली का कोई खोट कोनी। उनकी बुराई सारे बेटे ले लेंगे, उन्नै बोलण की जरूरत कोनी। बोलणिये जिब जाम राखे मन्नै। देख्या, ये मेरे सिर होगी। ले। ये मेरे आण तै पहले कोई और फंस रहा होगा, उसके बारे में कर दी होगी बाबू, है ना? कौन फंस रहा था? के बेरा किसका जिक्रा कर रहे होगे? मन्नै ढंग तै बोल लिया कर, एक तो पिटण की बात ना करया कर मेरे धोरै। मेरै मारै क्यूकर सारी हाण? तू पिटणे जोगा बेटा। तो बीच में आके तन्नै फासड़े टोकणे जरूरी सै? के बेरा के गहराई की बात चाल रही थी म्हारी। गहराई नै कुआं में पड़ रहे थे मैं। तो घर भी सै, वो 70 चीज बतलाणी पड़ै, घर चल, वो चल जाए घर। देख, दोनों गळ में घल गए, बीच में क्यां नै सुहांदा तमनै मैं? घर बसाणा आंधी में दीवा लाणा हो सै, न्यूए घर ना बसै, समझ गया? ये ब्याही ना सै बेटा, आ जाएगी ना, जिब साइट गिणावेगी, आज यो कोनी आया, आज यो कोनी आया। वो दिन आपे बेरा पाट जाएगा इसनै। देख ले। मन्नै देख ले, शर्मा। ना, ना। चल जाएगा के? देख ले, बड़ा उतरती दिखा। इतना बोल गया यो। कढ़वाऊं मुंडी। ठीक सै। लो, मैं कह दूं तो कर दूंगा, हाँ, फिर करणा ए करणा, कर कुरा के एक और न करां, क्यों? सही सै। और कहा करै, जिसके गळे में हार घलै वो ही थोड़ा। रेल लिकड़ै में आराम तो कर ले, भाजम भाज हो रही है। रेल लिकड़ण तै याद आया बाबू, वो थाप आळा कुर्ता तार। चुप रह जाएगा, आरता हो लेण देगा? तू आरता कर ले, मामा कौन सा थाली पकड़ूं हूँ। तार दूंगा भाई, तार दूंगा, ठीक है। वो गाड़ी आळा चला जा कदे लेके गेले। ला, उरे खड़े, एक बार हिसाब नहीं करूँ आज का। आजा भीतर। माँ। हाँ। वो बांदरी कोनी दिख रही, कित सै? अरे वो के बतावै थी कॉलेज की भाई, वा उड़ै जा रही सै। वो आज उसकी क्लास है। हाँ। उड़ै जा रही है। वो आज टाल कर दिया क्लास की, एक दिन में के वा लेक्चर लागै थी। बाबू। जरूरी जाणा था आज उसनै। माँ, सही सै, जा रही है तो आज अकेली चलेगी, काल तै इसनै भी गैल ले जाएगी। भीतर बतला लिए मेरे रे, आड़े। के बात है? गाळां में खड़े हो गए। क्यां तै ले जाएगी इसनै? घर के काम कौन संभालेगा भाई? माँ, के बात करण लाग रही है? ठीक कहण लाग रही सूं। जबान कर का रहे हैं उठे? दे राखी सै जबान, ठीक सै। चलो भीतर। जबान दे के आ रहे सां, जबान तो के मेरा लोग के कहवैं सैं, सारी पार तार दें सैं। ब्याह हो घरां बड़े ना माँ, कास कास करण लागे, भीतर चलो। चलो, चलो, भीतर नै चलो। चल। देखां के करणा, के ना। ले। ठंड हो रही है, ओढ़ ले। भूख लाग रही होगी ना, मैं कुछ बना ल्यूं। ना जीजी, भूख तो कोनी, रहण दे इब्बे तो कुछ बनाण नै। क्यां तै, खा पी के चाले थे के? मन्नै तो न्यू सुण्या है, चा चा में भूख लाग्या ही ना करे है। खा के आए थे घर तै। चल ठीक है। बाकी इसके धोरै आके बैठ गई, और भी काम घणे बिखर रहे सैं, वे भी संगवाणे सैं। आऊँ हूँ माँ मैं, बस वो स्याल काढ के ल्याई हूँ इसकी पेटी में तै। तो इसका हाथ सै ना, ओढ़ ले रिया, धर जा उरे। तू तो घासा घाल के बैठ गई। आऊँ हूँ ना माँ। आऊँ हूँ माँ, 2 मिनट में आ जा। ठीक है। बुरा ना मानिए, दिल की अच्छी है, बस थोड़ा सुभाव अक्कड़ है। तो जीजी, माँ बाबू नै तो ब्याह तै पहले या बात कही थी अक ब्याह पाछै पढ़ावांगे, तो इब माँ न्यू क्यों कहण लाग रही है अक कित्ते ना जाणा? वो कहा करै ना, ब्याह के गीत सारे साची ना होया करै हैं। तो न्यूए इनका है, इस घर में छोरी छोरी ती पढ़ण की इजाजत है, बहुआं ती कोनी। नई नई आई है, दो चार दिन में अपना आप समझ जाएगी। दो चार दिन की तो जीजी जरूरत ए कोनी, मैं तो घर में बड़ण तै पहला ही समझ गई थी कि आगे के होणा है। ओहो, इब्बे नई नई आई है तू, दो चार महीने रहवेगी, माँ का दिल जीतेगी, जद देखिए वा खुद ए न्यू कह देगी, हाँ बेटी, तू पढ़ ले, अर मनीता है ना घर नै संभालण खातर, सारा काम मैं अपना आप कर ल्यूंगी। बस थोड़ी स्यामी ना बोलिए, स्यामी बोल्या पाछै वा दूणी चिंगरेगी, समझ गई ना? ठीक है जीजी, बाकी मेरे तै आच्छी तो थम माँ नै जाणते होगे, क्यों थम तो इतने सालां तै रहण लाग रहे हो, अर मैं तो इब्बे आई हूँ। मन मानै मेरे कुछ गलती होगी हो माँ तै समझण खातर। वाए तो कहूँ हूँ। चल तू बैठ ना, फेर आ जाएगी तो मन्नै धमकाओगी, काम करवा दूँ मैं, ठीक है? के हो रहा है इबे? ए बंदरी, बोल के नहीं आ सकती? मन्नै सोचा बंदर आ गया, मेरी तो आंख लाग गई थी, सही घाम लिकड़ रहा है। हाँ, इब तन्नै बंदर ए लागूंगी, क्यों तेरा ब्याह गया हो? कह जा, मेरे फर्क पड़ता है नहीं। क्यों कोनी पड़दा, नू बताइए। एक बात बता। हाँ। मैं इस घर में हूँ कोन्या के? के भूंडा मारया तू तो, वो पतली दिखे, तेरे तै जान तो बतेरी है छोरी। है ही तो, खाऊं कोन्या। के है फिर, क्यों चिंगर रही है? न्यू चिंगर रही हूँ, तेरी बहू नै मनीता भाभी तै पेटी खुलवा ली, मैं याद भी ना आई उसके। या बात बता दे मन्नै इब तू। ए, क्यों 1000-500 रुपया बाबत थूक बिलोण लाग रही है? रुपया खातर गंदी होगी, मैं दे दूंगा तन्नै सोन सामण। मन्नै रुपये ना चाहिए, मेरी इज्जत कोन्या के घर में? तो घरां रुकदी भी हो बुआ तू, तेरी वो कोचिंग खत्म ना होंदी। अच्छा। घरां रुकेगी जब तो तू काम। मतलब मैं मेरी पढ़ाई छोड़कर घर ना रुक जाऊं, या चाहो थम? के बोलण लाग रहा भाई, तन्नै बेरा है ना, मन्नै पढ़ लिख के नौकरी लागणा है। तो लाग जी नौकरी, इब क्यों तेरे दम तारण लाग रही है? खुल गई, खल गई। अर रही पेटी की बात, इब तेरी बाट देखे जावांगे, उसमें उसके लत्ते पत्ते थे, वो तो बदलने बदलने भी पड़े हैं। अक नंगे पैर हांडे जाओ आप। फिर थोड़ी देर पहरे राख दी। तो खोल ली तो के बात होगी, क्यों भूंडा मुंह कर रही है तू? हाँ, तू तो इब उसे की मेर लेगा। क्यों, तेरा ब्याह हो गया ना? लेऊंगा, मेरी बहू नहीं है। थारे तै के मतलब है? तेरी तो काटा है रान, तेरा भी कराएं ब्याह। क्यां तै ब्याह होगा? क्यां तै, आड़े बैठी रहेगी, म्हारी छाती मूंग दलेगी? हाँ। हैं, एक के बड्डा घणा ना बोले। सीखण जा तू कोचिंग में, हैं, बस इबे। घणा ना बोले तू इब भी। देख, मन्नै सही नींद आ रही थी। आके नै खामखा कर दी कान में कां, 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 काग की ढाळ। रहण दे घणा स्याणा बणन नै, ठीक सै नै, नी बाबू तै ही बता दूंगी। बता दे बाबू, बाबू डरूं मैं। जाऊं इब्बे बाबू धोरै? जा। तो देखिए तू इब्बे। ए, ए, ए। ए, कोन्या, पक्की बताऊंगी बाबू तै ही। तो बता दिए। आज तो ब्याह होया है, आज कौन सा बाबू मारेगा, तड़के ही तड़के देखां है। बेरा ना किसका लेबरा सै यो, म्हारा तो इसा कंबल सै कोनी। फिर के थोड़ी दुनिया आ रही थी ब्याह में, देश आ रहा था, किसका रहा सै दारू पी लगा बेरा ना, छिड़ैंद नू मारै सै। अनीता। हाँ बेबे मोनिका, आजा। आ गई। और बता बेबे। और के बताऊं बेबे, ठीक ठाक। के बात, इतनी लेट क्यूकर होगी? आए, तन्नै बेरा कोनी, मैं घर नै जा रही थी। हाँ, जिब्बे तो मैं न्यू कहूँ, गीत बाकलिया में भी ना आई तै। तो वाए बात, घर नै नहीं होंगी तो गीत बाकलिया में कड़ै आऊंगी। क्यों, तन्नै कोनी बेरा था? अनीता का छोरे का ब्याह मंड रहा सै, एक आधा दिन कूद के आंदी, नाच के आंदी, गीत गा के जांदी। मेरी माँ की तबीयत खराब हो रही थी, ज्यां तै जाणा पड़ गया, ना तो मैं भी राजी कोनी थी जाके, मैं भी नाचूं रे। ए ठीक सै, इब भी आगी तो भी। ए, इतना सुथरा मुंह ना बनावे, बहू दिखा दे, बहू देखण खातर आई हूँ मैं। फिर या बात बता दे, चिंगर री न्यूए। सविता ए, ए सविता। अरे उरै आ बेटा। एक बात और बताऊं? हाँ। मुंह दिखाई खातर बले आई कोन्या, बुरा ना मान जी। हाँ माँ। या तो चाची आ रही बेटा। अच्छा, जिंदी रह, बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे जिंदे रहो, थारी जोड़ी सलामत रहे। अर हमने माँ भी ना छोरा दे दिए। अच्छा, ठीक। चाय बना ल्याऊं मैं? या भी पूछण की बात सै? थारे घर में कोई छोटा बड़ा आया करे जी, पूछ पूछ के चाय बनाया करो। ल्याऊं माँ। ठीक सै। बहू तो सुथरी ल्याई। फिर छोरा भुंडा सै? छोरा भी सुथरा सै। वो तो मन्ने बेरा, मेरे देख्या होड़ा छोरा, के मैंने को भुंडा सै, अपनी औलाद किसे ने भुंडी लाग्या करे के? फिर? अर न्यू बता, छोरी तै के दिया? ए बेबे, लेण देण ने के इनका आग था, पैरण पैरण की सुथरी ढंग की थी, बाकी तो न्यूए पुरला पड़्या था। अर यो इतना भी मनक कही सै ना, जिब आया सै, ना तो के था, किमे कोनी। टूम टाम कोनी घाली के तेरे? क्यों, मैं के ऐसी बात करै सै? दुख द्यां को पर रग ना दाबे मेरी, ठीक सै? रग ना दाबती, पूछूं मैं तो। हाँ, पूछै सै। न्यू बता, बहू तो अच्छी पढ़ रही है, कॉलेज में भेज दी फिर पढ़ाण खातर और। क्यों? क्यों के? कितनी पढ़ रही हो चाहे, करणा तो गोबर बारी है सै। क्यों वो झाड़ू पोछा और बर्तन बारी। क्यों गाम वाली गाम की तरियां रहेगी तू? अच्छा पढ़ा लिखेगी, किते नौकरी लाग जाएगी, अपने घर में सुविधा है। रहण दे, रहण दे, वा छल्लू क्यां के बहू लाग रही, कै दिन डटी सै वा, उस बुढ़ी ने गेर के ने एकली, अर जा बैठी चंडीगढ़ में, उस कोठी का भी नूनी लागी। मैं ना करूँ। सारी एक सार ना होया करे। तन्ने मनीता तो रखे दी नू की नू, हैं? वा पढ़ी लिखी आ रही है, तो इसने पढ़ा दे, अच्छी बात सै। मैंने को फालतू बोलण की जरूरत कोनी, मेरा घर मन्ने देखणा सै, किस तरह चलाणा सै। ए, अच्छी बात सै, चला ले तेरा घर, तू तो सरपावा बोलते साथ, ढंग तै तो बताऊं हूँ। तेरे बरगी देखी मैंने ढंग तै बताण आली, और के कोई आई सै? अर मैं ओड़ बड़ी न्यू होगी, नाज पाणी खाऊं सूं अर मन्ने सारा ज्ञान सै। के बनाओगी आज? माँ, पुलाव बनाण लाग रही हूँ अर गाजर कस के धर राखी है। मैं न्यू सोचू थी, ये बनाण के बाद ना गाजर का हलवा बना लूंगी। ठीक सै। अर सूखी सब्जी भी बना लूं? हाँ, किमे बना ले। चलो ठीक है, तो मैं तो न्यू सोचू थी कदे फिर थम न्यू कहो कि इतनी चीज क्यों बना दी। ना ना, इस बात का तो बेरा पाट्या अक रसोई का तो तन्ने लखण सै पूरा। माँ, घर का तो मन्ने सारा काम आवे है। घरां भी मैं कॉलेज में जाया करती ना, तो घर का सारा काम करके जाया करती। तेरा भविष्य कॉलेज में कोनी, घर के काम काज में सै, वे सुथरे करया कर बस। माँ, काम तो मैं सारे करे लेऊँ हूँ, अर बाकी देख्या जावे तो पढ़ाई भी इतनी जरूरी होवे जितने घर के काम। ओड़े फिर दिमाग चल्या गया। कॉलेज में तै लिकड़ के रसोई में आ जा, अर कुकर चढ़ा रख्या सै, यो संभाल ले। फूक देगी इसने। ना माँ, गैस मंदी कर राखी है। हाँ, मंदी करी राखी, आपे बन जाएंगे बस। काम तो कर लूंगी मैं। के बात, थमने कुछ चाहिए था के रसोई में? हाँ, चाहिए था, मन्ने भूख लाग रही है बहुत तगड़ी। इब ती तो यो बण्या कोनी सै। अर तन्ने को मन्ने सारा काम आवे सै, बना के खुआओगी जी, मन्ने न्यू तसल्ली होगी पेट ने, हाँ, तन्ने सारा काम आवे सै। इब बन जा माँ, बस 10 मिनट का टाइम दे दो। अच्छा, न्यू बता, शौकी कित जा रहा है? बेरा कोनी मन्ने तो, मेरे तै को बता के गए ना। ठीक सै, ना बताए की बात तन्ने, कर ले काम। काम खाई। बेरा ना च्यां च्यां रही जा सै। स्कूल खुले ना सै इबे। इबे कित खुले, इबे तो ये गाड़ी की और रह रही होंगी पंचायत में। बाबू। हाँ बेटा। 2-1000 रुपये दो ना। क्या करेगी? ट्यूशन की फीस देणी है। ट्यूशन की? अरे एक महीना में तू दो बार तो ले जा लिए, कौन सा ट्यूशन सै भाई सा? देखिए माँ। फीस लागे? मैं न्यू कहूँ सूं, ये सवाल जवाब करण तो रहण दे। छोरी ने पैसे मांगे हैं तो काढ के दे दे। तू ट्यूशन के दे तो लिए, एक महीना में दो बार कोई फीस लिया करे, के मैं दो बार दे दी इसते। फिर या के मुखड़ी दिखा के आवे सै, उन्ने मांगे हैं जिबे तो लिए सै। बाबू, मेरी दूसरी कोचिंग की क्लास की भी तो देणी है फीस। तू तो कहा करती, मेरी एक के क्लास सै, या दूसरी कितना आएगी नहीं? बाबू, इब सारी चीज बताऊंगी आपने, दिमाग ते निकल गई। ठीक है सै छोरी। ये ठीक है सै। तो बताण लाग रही ना साची बात। देख ले माँ, भाई और पढ़्या करते ने, पाणी की जो पीसे पाया करता। अरे मेरी बारी आई है ना, तो बाबू फीस देण ते आना रोण लग गया। अरे मैं फीस देंदा ना रोता, मन्ने न्यू तो बता दे, एक महीना में तीन तीन बार फीस कौन सा स्कूल में लागे सै वो, और कौन सा ट्यूशन मास्टर ले है? एक महीना में तीन बार। ये सिर झकवाई तो करा ना, पैसे काढ के दे दे। तू छोरी ने खोवेगी जहर में तो और किम्मे ना। अच्छा, मैं खोऊंगी? लाग जाएगी ना, जिब नाम रोशन तेरा ही होगा। नरसिंह की छोरी नौकरी लागी, अच्छी पढ़ के नै। धर लिए तनख्वाह हाथ पे। बाबू, इब न्यू बता दो, फीस दोगे अक कोन्या? देवांगा बेटी, वो कहा करें ना, अक बकरी दूध दे अर मिंगण गेर के दे। तन्ने मेरी आदत है, चालण दी है कदे? फिर दे दे क्यों ना? दे दे क्यों ना? लाग रहा जाड़ पीसण नै। अर 2000 मांगे तो 2000 देगा, कदे न कम दे दे। ले। के सै? अर किमे 100-50 और दे दे ना, छोरी। खुले कोन्या मेरे पे। ले खुले तो मैं करवा ल्यूंगी 1 मिनट में। जा ले जा। कोई बात नहीं। तन्ने एक चीज बताऊं? के बतावै सै? छोरी की जात सै। सिवासण वो हो री सै। कौन लेके जा तीन तीन बार फीस? इस तै न्यू तो पूछ लिया करे के इन रुपयां का। ओ फीस भरै सै, बताई सो ते तेरे ती। अरे मेरे ससुराल रानी, तेरी माँ का लोग ले सै के महीना में तीन तीन बार फीस? मैंने करी। मेरी बात सुन, इतनी जाड़ ना पीसे, यो दांत है ना कोई दिन में बाहर आओगा लिकड़ के, कढ़वाए एक तो। ये तेज बोल्या ना, यो इतना बाहर आया सै। मेरी दादा की चिंता मन्या करे। तो और कौन करेगा? जो मैं कहूँ सूं ना, उस बात पे ध्यान दे ले। कोई और रांड टोह राखी सै, बेशक मार दिए चाहे मार खा लूंगी आज, इतनी जरड़ी ना पीसे। औलाद तेरी ए सै, और पढ़ाओगा ना तो पैसे तो लगाणे पड़ेंगे। तो इन तो लखण भी दे ले। हाँ, लखण ए सही हो। पूछ भी लिया कर, के करो, के नहीं। छोरी का मन पढ़ाई का मन सै ना, तो पढ़ेगी, पैसे लगाणे तेरा हाथ सै। सीधी जा सै अर सीधी आवे सै। पैसे लाण लाग रहा हूँ, पैसे लाण तक कौन। हाँ, तो बस तो। लेकिन हिसाब से लागना चाहिए ना। ओहो, प्रीति भी कंबल की तह ना करके गई, नुए खिंड आ गई। जब पहला बेरा होता तो संगवाई ना जाऊं और कमरा। माँ देखेगी तो और छो में आओगी और मन्ने कहेगी। अर देख, किताबां ने भी नुए गेर के जा रही है। ओहो, प्रीति ने भी यो ए सब्जेक्ट ले रखा है के? यो ए सब्जेक्ट मन्ने ले रखा था। आ लेण दे प्रीति ने, उसने या बात कह दूंगी। अब दोनों कट्ठे बैठ के पढ़ लिया करेंगे, जब म्हारे दोनों की पढ़ाई एक ए है तो। तन्ने मेरी किताब का हाथ क्यूकर लगाया? तो प्रीति, के हो गया हाथ लगा दिया तो? अरे एक बात बता, तन्ने आज लग जिक्रा भी कोनी करया अक तन्ने यो सब्जेक्ट ले रखा है, मन्ने भी यो ही ले रखा है। आज पाछा कट्ठे बैठ के पढ़ लिया करांगे। तू पढ़ण ने तो रहण दे, झाड़ू पोछा कर लिया कर, जो काम है ना वो ही करया कर। प्रीति, तू तो पढ़ी लिखी है ना, तेरी तो या सोच ना होणी चाहिए कि मन्ने पढ़ना ना चाहिए। मेरी सोच जिसी है सही है, तू मेरी सोच ने तो छोड़, जो माँ की सोच है ना उस पर ध्यान दे ले। अर माँ ने बेरा है ना कि घर में बहू किताबां का हाथ लगाती अच्छी ना लागती। अर नीचे जाके मेरी खातर किमे खाण ने बना दे, मैं कपड़े बदल के आऊँ हूँ। चल तो मैं आऊँ हूँ। आगे तै मेरे कमरे में आण तै पहले 100 बार सोच लिए, अर नहीं एक बार मेरे तै पूछ जरूर लिए, क्योंकि बिना पूछे किसी के कमरे में ना बड़या करे, इतना तो बेरा होगा। मन्ने तो सारा ही बेरा है, बाकी मैं तो साफ सफाई करण आई थी कमरे की, और तू तो कॉलेज में जा रही थी, इब तेरे ते क्यूकर पूछती? एक बात बता भाभी, तू इब साफ सफाई करण आई, सुबह कित जा रही थी? सुबह ही कर जाती। मन्ने ना बेरा था कि ऊपर के कमरे की भी सफाई करनी है। मेरे तो तेरी माँ ने कही जब आई थी मैं। ठीक सै, चली जा इब, मैं कपड़े बदलूंगी। बिना पूछे कमरे में बड़ जा है, बेरा ने। किसे टाइम तो इस फोन का पीछा छोड़ दिया करो। धोरै लुगाई बैठी है और फिर भी फोन में बड़ रहे हो। हाय रे, या कोई बात हुई? तेरे तो प्यारा हो गया फोन, ले। सारा दिन तो देख बाहर लिकड़े रहो। ओए। के हो गया? मन्ने कहवै, ये कंबल में चार्जर रखण के है के? तो मन्ने तो कंबल में ना धरया, मन्ने तो साइड में धर रखा था। तो यो मेरे नीचे कित तै फंस कै आ गया इबे? मैं तो चार्ज कोनी होंदा। बाकी के देखे जाया करो थम सारा दिन फोन में, मेरा तो नुए समझ में ना। गोली मारी, फोन का जिक्र ना करे। सुना दे, मैं तो तेरी ए सुणन खातर तो मन्ने ब्याह करवाया। मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। हाँ तो कर ले ना, कौन नाटै है? थमने इस बात का बेरा है, प्रीति ने जो सब्जेक्ट ले रखे हैं ना, वे मन्ने ले रखे हैं। अच्छा। और मन्ने तो सारी तैयारी कर रखी है। और थमने बेरा है, 2 महीने बाद एग्जाम है, तो थम माँ बाबू तै बात ना कर लो, मन्ने भी कॉलेज में जान देंगे? या के बात हुई? और मन्ने तो बेरा ही ना था। कहने की बात ना है, मैं कर लूंगा बात। कहण की बात क्यां तै कोनी, माँ बाबू मानेंगे जब की बात है, पर माँ ने देखे तो मन्ने ना लागता अक माँ मन्ने कॉलेज में जान देगी। अरे भगवान, किसी बावली बात करण लागी तू। मैं मान गया अक माँ थोड़ी बड़बोली है, पर उसका सुभाव आक्कड़ कोन्या, ठीक, वा मान जाएगी, भीतरला में काला ना उसके। आई समझ में? देखिए, कदे फिर न्यू कह अक भागवान, माँ नाटगी। मेरे तो ब्याह तै पहला जितनी तैयारी हो रही है ना, सारी धरी की धरी रह जांगी। मेरा भी यो सपना है कि मैं पढ़ लिख के कुछ करूं, अर मैं इस दुनिया की या सोच बदलना चाहूं कि लुगाई की जिंदगी बस चूल्हे चौके तक ना होती। लुगाई चाहवे तो के कुछ ना कर सकती। लुगाई चाहवे तो घर ने लेके देश ते संभाल सके है, अर उसमें मन्ने थारा साथ चाहिए। देओगे ना मेरा साथ? या कोई कहने की बात सै? रे म्हारी द्रौपदी मुर्मू, मैं समझ गया। अर दूसरी बात, भागवान, इब अपणा ब्याह हो गया, एक दूसरे के जीवन साथी हम। तेरे सपने तेरे ना रह रहे। मैं कोन चाहता अक मेरी गाम में शान हो, इज्जत हो कि भाई फलाणे की बहू नौकरी लाग रही है, एक लेवल हो, इज्जत करेंगे लोग। अर प्रीति भी तो जा है, जब एक घर में दो दो अफसर होंगी, वह भी लेडीज, तो बाबू का भी गर्व तै सीना चौड़ा हो जाएगा। आई समझ? प्रीति जावे, मैं मानू, पर प्रीति इस घर की बेटी है, अर माँ की सोच का तो थमने बेरा ए है। प्रीति भी आज मेरे ते याए बात कहो थी कि माँ ने कती पसंद कोनी कि इस घर की बहू के हाथां में किताब हो। अरे, मैंने बता तो दी, माँ का सुभाव थोड़ा इसा है, पर उन्हें प्यार तै समझाने वाला होना चाहिए, ठीक? अर वो मेरा काम है, मैं खुद समझा दूंगा, तू घणी टेंशन ना ले। पक्का ना? ले पक्का, इब लिख के दूं के अक रात ने तहसील में चालां? विश्वास है मन्ने थारे ऊपर। अरे के बात सै? तेरा बचपना जावै या कोन जावै, धर दे इसने बेल्ट ने। यो ना था भाई, इतना ना तोड़ देगा नहीं इसने, इतने इसके हाथ नहीं चलाए ना, ठीक है? टूट ली बाबू, देखिए, इसमें रह के रहा। 24 घंटे ले यार, 2 साल का बालक हो रहे। अरे बचपन खत्म हो जाओ, बचपना खत्म होंदे जिंदगी झंड हो जा भाई। कई बार कह रखी है, मेरे ती कटोरी में ल्या दिया कर चाह, फिर कोनी समझ में आवे, ये बड़बड़ उठण लाग जाएंगे बस। मैं एक बार और कह दे कि जोर पड़े कहने में बता, ये बात करेगी। तन्ने भी ताती है भाव है, अच्छा है कई देर तक पी जाइए। होठ भी ना लाए जा, उपड़ ज्या सै। घणी ताती भाव, सीधी हो ले, क्यां नै होठ लाओ इसके? मैं तो टाल कर दूं, ले तेरे हलक मोच दूं, पड़ जाएगी शांति। माँ, ये रामायण खत्म होगी तो चाह ने पी ले। अर मैं न्यू कहूंगा, ये उरे बिठा रखा सिर पे चढ़ा के, जो जरूरी काम सै वो क्यों ना करवा लेंदे इस पे? अरे भाई, मन्ने भी जरूरी काम करना था एक। मैं ऑफिस में भी लेट कर रहा हूँ इस बात का मारा। तू ऑफिस में लेट कर रहा है अर मैं माँ ने कहने लग रहा। माँ। के जरूरी काम सै? मन्ने तो कोनी बेरा पाट्या। माँ। अर के बता दे फिर, मन्ने बेरा पाट जा। सुन तो ले सारी, अर घोळण ने तैयार क्यों रहा करे? ओए, तू चुप हो पहले। इन्हें न्यू कह दे जाके और उसका एडमिशन करवा आऊंगा। हाँ? किसका एडमिशन? प्रीति का? हो रहा है उसका तो। प्रीति ने पढ़ते ने इतने साल हो गए, प्रीति का तो हो रहा एडमिशन है। तो फिर और किसका करवाना है रे? देख माँ, इसी बात करे जना बेरा कोनी। हाँ तो कोनी बेरा मन्ने तो। अरे इसकी बहू का। की बात है? और दिमाग में कीड़े चालण लाग रहे हैं के? जिब कह दी ना एक बार, घर के कामां तै फालतू बात नहीं। यो दिन बनता है कोनी ना। पढ़ ले, पढ़ ले। क्यों माँ, इसमें के दिक्कत के है? जब पढ़ लेगी, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी तो तेरे के दिक्कत है, न्यू बता दे। सीना चौड़ा होगा थारा, गर्व होना चाहिए तुमने। हाँ, हाँ, सीना चौड़ा होगा। लोगां का बहू पढ़ रही सै, करके कोठी का ताला बंद, अर जा रही है, बूढ़ा बूढ़ी आड़ै सिसकी जाओ, कोठी का नूनी लागी जाओ, कोई ना पूछो ना बाद में। तै तो हमें उल्टी बात करेगी, कोई कित्ते कोन जाना, ठीक सै, सारे अड़े ही गडेंगे, कित्ते कोन जाना किसे ने। और बाबू ने के बात करी थी उनते, जबान करके आया था, भूल गई। उठै बैठ के सबके स्यामी कही थी कि चिंता ना करो, थारी बेटी ने इस ढाल पढ़ाऊंगा ना मेरी बेटी ने पढ़ाऊंगा। गलत के कहे, ठीक कहे, पढ़ लेगी तो अच्छा, नौकरी नाकरी लाग जाए, जी मन्ने घर नहीं आओगे। जी मन्ने कह दी ना, तो कह दी, लोह में लकीर है, कोनी पढ़े तो कोनी पढ़े। न्यू बता माँ, ये प्रीति है, जब प्रीति काल ने चली जाओगी, इसका ब्याह कर देंगे, उड़ै जाके कोई इसका पेपर वेपर रह गया, अगले जब इसने नाटेंगे कि ना देण जाणा, फिर तने किसा लगेगा? बात उरे सै, प्रीति क्यों पढ़ रही सै, या क्यों जाण लाग रही सै? थमने बहू का वो कोई चक्कर कोनी, इस पर दाल दलिया चलण लाग रहा थारा। उल्टी बात क्यों पकड़न लाग रही है? मुद्दा की बात पकड़ के कह रहा है वो। हाँ, हाँ, बेरा हमने मुद्दे के। वो नू कहे काल ने तेरी छोरी ब्याह हो जा, उसका काल ने पेपर नहीं देने दे, के बीतेगी तेरे ऊपर है? इसा काम कराए कोनी, म्हारी ने नौकरी लगा के फिर भेजूंगी मैं। जैसा पढ़ना था तो अपने बाप तै पढ़ के आती। खुद की छोरी छोरी और दूसरा की छोरी छोरी नहीं है। हाँ, कोनी भाई। तो फिर उरे खर्चा ला देंगे, के दिक्कत है? अच्छा, पढ़ लेगी तो यार, तेरे आड़े सै क्या है मैं? हाँ, मेरा आड़ा सै। हाँ, नू कह दे ना, मेरे पे काम कोन्या होंदा ही। खड़ी नटण लाग रही है, कोन्या, फिर इसा ना था तो ब्याह क्या करे म्हारा, टाल कर देंदे। अगले ने सोचनी थी या बात, जबान तो के मेरा लोग की चीज कर जे है, उसका उतर जे खरे। जहर वाला काम हो रहा माँ। घी ने 6 महीने में असर करेगा, जहर तुरंत करेगा। तेरे तो सारी उल्टा भरया रहे दिमाग। सारी प्रीति के ऊपर चाकी चालण लाग रही है और कित्ते ना चालती। ले सुन ले भाई। तो डट जा थोड़ी देर, हम बात करण लाग रहे हैं, पागल आं के? ये तो घणा बड़ा हो रहा है। भाई ले लिया फैसला, घर के काम करेगी। भाई वा घर के काम करण खातर है, वो ब्रिगेडियर बनेगी। के बात है, वा करिए जागी, इसने कद लखण होगा? तो आ जाएगा, ये तो शुरुआत सै अगली की। घर के काम करने में, घर के काम भी कर लेगी, पढ़ भी लेगी, उसमें दिक्कत के है, न्यू बता दे मन्ने तू वैसे। बस अड़े चुप। कोन्या समझे भाई, कितनी ए कह दो चाहे। इसने आप तो कदे स्कूल देख्या कोन्या, इन्हें के बेरा पढ़ाई के हो सै। बाबू, संजय आली बहू देखी जाए, घर का काम भी करके जाए, रोटी बना के जा, बालकां ने स्कूल में भेजे, उसके बाद नौकरी पे भी जा, उल्टी आके फिर धंधा। अरे वा संजय की बहू सै, अर या बहू चौकी की सै। हाँ। ठीक सै, सारे कामां के कहेगी, मैं इतनी पढ़ रही हूँ, मैं यो नहीं करूंगी। माँ, फिर मैं यो नहीं करूंगी। कोई किमे ना कहे। तो मैंने कह दिया ना, मैंने ले रखा ना फैसला। क्या तो चौधर तू तो बोलण ला रहे, जिन्हें बैठे हो क्या मेरे ऊपर? तेरा ही फैसले चाल रहे माँ, ना तो तन्ने आज हम समझे और ना कदे तू समझे, जो तेरा जी में आवे वो कर ले फिर। तो मेरा आंदा हमने फिर क्यों जोर लगा रहे फिर इतना? नस पाड़ना पड़े। इच्छा है, समझी, पढ़ लेने दे उसने। मेरे मरे पीछे इच्छा पूरी कर लेंगे। जिंदा जी तो उनके ना सपने ले रखे ही हैं। तो खा ले ना गोली, कटे कलेश। ले ले दे फिर। जे थारे ये हिस्सा तो। रानी को डाले देख दे, सारी हाणा की बात मान। हाँ, सही कह दे, सिर पर ना बिठाई जा मेरे पे मंडासा मार के। अरे इसी पढ़ के एक्टरनी लागणे था ना, तो के नाम से अपने बाप का तो लाग के आंदी। हाँ, पढ़ के थारे एक्टर लाग जाओगे, पढ़ के नौकरी करया कर। हाँ, जो भी है वो है भाई। बेरा कोन था अड़े, आवे सिफारिश ले लेके ना। बबीता। हाँ भाभी। आगी कॉलेज में? हाँ भाभी, आ ली मैं तो। भीतर आ जा फिर, बाहर की बाहर जान लाग रही। थोड़ा काम था भाभी। ए आ जा ने, काम तो होते रहे हैं। एक बात बता, एकली आई, प्रीति ना आई बे? वा तो अपनी और सहेलियां गेल्या फिल्म देखण गई है। फिल्म देखण गई है? पर वा तो न्यू कहती है कि मेरी एक्स्ट्रा क्लास लागे है। भाभी, कोई एक्स्ट्रा क्लास कोनी लागदी, उसका पढ़ाई में ध्यान कोनी। बता, फिर वा इतनी बड़ी झूठ क्यों बोलण लाग रही है? और झूठ बोल के उसने के मिल जा है? इस बात का तो मन्ने बेरा कोनी, पर वा आधी हाण कॉलेज में आवे, आधी हाण आवे कोनी। अच्छा, बाकी घर ते तो रोज ए जा है कॉलेज का नाम लेके। बेरा ना या छोरी के करके मानेगी। चल ठीक है बबीता, तू जा, तेरा और टाइम वेस्ट कर दिया मैंने। ठीक है भाभी। बता, के करके मानेगी या छोरी? माँ बाबू ने के थोड़े सपने देख रखे हैं इस खातर, अर या न्यू हांडे। ओहो जीजी, आड़े खड़े हो के? मैं नीचे देख आई सारे के। ये थोड़ी धूप लगाऊं थी, तन्ने बेरा ही है, खांसी जुकाम हो रहा, संग तो है कोनी। फिर दवाई ले ल्यो और। ले, दवाई तो ले ली मन्ने, आराम होंदा होगा। बाकी थमने एक बात का बेरा है के? के? वा बबीता जाण लाग रही थी गली में तै, तो मन्ने तो रोक के उए पूछ ली, अक प्रीति ना आई? तो वा न्यू कहती, अक प्रीति तो कॉलेज में ना जाती, कई दिन हो गए, अर आज फिल्म देखण जा रही अपनी सहेलियां गेल। इन्हें तो फिर बिचाले पाड़ दी। तो ये कोई अच्छी बात है? अच्छी बात तो है ही कोनी, यो के मतलब है? ये तो घर क्यां का नाजायज फायदा ठाण लाग रही है। और मन्ने तो आज बेरा लाग गया इस बात का। देखियो, माँ बाबू ने कितने सपने देख रखे उस खातर, और वा न्यू रुपया ने पानी की ढाल बहाण लाग रही है। कोई मतलब है यो? मन्ने शक तो था ही इस पे, पर या हमेशा मन्ने भी पागल बना देती। ना भाभी, क्लास देखूं, ना भाभी, या चीज करूं हूँ। लेट लेट आवे, जब घरां भी न्यूए बता दे है, एक्स्ट्रा क्लास थी, आज यो करण जाण लाग रही हूँ। या बेबे कित्ते ना नोट लेके आती, या तो दूसरे नोट उड़ाण पे लाग रही है। और मेरी मानो ना तो थम माँ तै बता दो, थमने तो बेरा है, मेरी तो माँ माने कोनी। तन्ने के लगे है, माँ ने किमे बतावांगे और वा अपनी सुनेगी? घर की बहू हाँ, और उसकी छोरी की ज्यादा माने है, और चाल ही उसकी है। आपां तो इस घर में बस काम करना और चुपचाप देखते रहना के चाल रहा है। बेरा ना माँ की या सोच कद बदलेगी। चलो। बाकी मेरे धोरै एक रास्ता है, तेरे जेठ ने बताऊंगी। और वो इन चीजां में बहुत कट्टर है। उन्ने जे न्यू बेरा पाट गया अक एंड बैंड चाल रही है, वो देखिए तो इसकी पढ़ाई छुटा के और घरां ए बिठा देगा, फिर देखां ए के करेगी। या बात तो थम ठीक ए कहो, थम बता ए दो मेरे जेठ ने, असल में घर की इज्जत तो अपनी ए जावेगी। तू चिंता ना करे, मैं इब्बे बात कर लूंगी तेरे जेठ तै। और देख, वो चाकी आला आ गया, पीसना करके टेक रख्या, चल, चून भी पिसवा लेंगे। आ जाओ। हाँ, और तेरे जेठ तै मैं बात कर लूंगी, तू चिंता ना करे। इब न्यू बैठी काम चाल जावैगा के? फैसला तो लेणा ही पड़ेगा। तो के करूं यार, आराम ते भी कह दी माँ तै, मन्नै तो गुस्सा में आके भी कह ली, इब सारे बैठे थे जब भी कह दी, मानदी कोनी तो के करूं, मेरे समझ में कोनी आ रही। समझ में इनकै कोनी आवै, समझ में बाद में सारयां कै आ जावैगी। अर माँ तो फिर एक सेकंड में कर देगी ध्यान था मुंह, दिक्कत तो आप ही नै होवैगी। स्कूलां में ना जागी, या कॉलेज का नाम लेके घर तै लिकड़ै है, अर या पावै या फिल्म देखदी, तड़कै नै कोई 19-20 होगी जब क्यां बड़ोगे थम ही। न्यू तो देख ले यार, पढ़णा ही तो है, पढ़णिया बालक घर में भी बैठ के पढ़ सकै है। अरे पढ़णिया तो फोन तै पढ़ सकै है। फोन तै लगा ले चाहे, फिर अगर चाहे घर नै कोई मास्टर देख ल्यो ना, आ जाया करे घर, पढ़ा जाया करेगा, के दिक्कत है? बाहर जाणा बंद हो जाएगा तो आपे पढ़ाई के ऊपर ध्यान दे लेगी। एक बार उसतै तो मिलण दे मन्नै, वा आई तो कोनी थी पीपती। क्या ना होती? कॉलेज तै फुर्सत तो कोनी मिलती उन्नै। कॉलेज में किसी पढ़ेसरी लाग रही सै वा। बता तो दी वा, कॉलेज में कोनी जा रही। बेरा सै मन्नै। हाँ, तो फिर फिल्म देखण जा रही है, वा खत्म होवेगी 3, 3.5 घंटे, फिर आवैगी महारानी। माँ तै न्यू कही ना मन्नै कि इस बहू का एडमिशन करा दे, जब तो माँ के पसीने आ गए 2 सेकंड में। अरे इब न्यू बेरा है वो कित जा रही है, बताऊंगा ना, फिर देख लिए। किसी बात करण लाग रही हो, माँ तै कुछ कोनी बताणी, फिर बवंडर रच देगी वा किमे ना किमे, अर फिर वो लेणे के देणे पड़ेंगे। तन्नै सिर्फ फैसला लेणा है, अर मन्नै न्यू बेरा है अक माँ नाटै कोनी, जब तू न्यू कहेगा ना घर में मास्टर आ जाएगा, तो माँ हाँ भरेगी। बात तो या भी सही है तेरी, माँ नै न्यू थोड़ी बेरा वा फिल्म देखती हांडै है। माँ नै मैं न्यू कहूंगा घर में पढ़ लेगी, तो माँ तो खुश होगी, बढ़िया है, घर की घर में पढ़ाई बढ़िया हो जाएगी। और के, कर लियो आप बात, हैं? ठीक सै। बता, किसी किसी ठुकरी बेरा ना। आ गई। हाँ भाई, क्या हो गया? कित जा रही थी? बैठ जा। कोचिंग में ही जा रही थी। ठीक सै, कोचिंग होगी तेरी, एक काम करिए। के? काल तै कित्ते जाणे की जरूरत नहीं है। के मतलब आपका? मतलब के होता, उरे पढ़ लिए घर नै। मेरा दोस्त है, वो टीचर लाग रहा है, उस तै कहिए मन्नै, वो घर नै पढ़ा जाया करेगा तन्नै। क्यां तै, मैं बाहर नहीं जा सकती के पढ़ण नै? तो सही तो कहण लाग रहा है, जावेगी आवेगी, इतना टाइम बचेगा, दो अक्षर किमे फालतू पढ़ेगी। सही तो कहण लाग रहा, के गलत कहवै है इसमें? सही के कहवै माँ, मन्नै मेरी बाहर क्लास लेणी है। अरे बाहर की किमे न्यारी क्लास आवैगी के? उरे 2-3 घंटा फायदा नहीं मिलेगा, 1 घंटा जाण का, 1 घंटा आण का, आधा घंटा उठै हांडण का। तेरे तै बड़ा होगा ना, तेरे तै ज्यादा समझ होगी ना, अब तू ज्यादा ज्ञान की भरी तो पड़ी माँ है। उठै करणा के, पढ़णा ए तो सै। सही बात सै भाई। पूरा घर नै ऊपर वो कमरा खाली पड़ा, वो सोफे लगवा दूं, आराम तै बैठ के पढ़िए अपने, और बढ़िया और पढ़ाई होगी घर नै, तो कोई डिस्टरबेंस कोनी होगा। हाँ, और फिर हमनै भी न्यू बेरा रहेगा अक भाई प्रीति घर नै सै, इतना बेरा सै, लेट हो जाए तो कालजा 1 मिनट हाथ में आ जा सै, छोरी आई कोनी। अरे फिर माँ, वो कोनी के सोमबीर कालू, वो पढ़ा देगा। अरे मन्नै बेरा ए कोनी, वो तो न्यू हांड्या करदा भुंडी सी शिकल नै ले। वो सरकारी लेक्चरर लाग रहा है माँ, अर इब कोनी लाग्या, 4 साल हो गए लागे। तो जिद्दे भाई अपणे घर कानी चक्कर कोनी मारे ना, तो वो तो आंदा जांदा रहा करे। फिर मैं के करूँ, लेक्चरर लाग रहा, थमनै करणा है जो कर लियो। तेरे मैं ऐसा मारूंगा मुंह पे, मैं के करूँ लाग रहा है तो। भाई, मेरे समझ में आ रही सै, अर सही सै या बात है, बेशक बात कर ले, घर नै पढ़ा जाया करेगा। बात, कल तै आ जाएगा वो, ठीक सै। सही सै, और बाहर जावै अर आवै फिर। माँ। के है माँ? मन्नै न्यू कह रखी ना, किताब तेरे हाथ में नहीं होनी चाहिए, तेरे समझ में कोनी आंदी। बस ध्यान रखेगी तो प्रीति का रखेगी बस। के वा खावै है, किस टाइम उसनै चा चाहिए है, किस टाइम उसनै पाणी चाहिए है, समझ गई? उसका ध्यान होना चाहिए, तेरे हाथ में किताब नहीं होनी चाहिए। एक दो बार कहा था, तेरे देह में कोनी बड़ती, मैं पागल हो ली, मेरा बुढ़ापा खिसक गया, फिर तेरे में अक्कल कोनी इतनी भी। ठीक है माँ। कितनी बार समझाऊं तन्नै, क्यां तै सुणनी हो रही है? आगे कोनी मेरे हाथ में किताब पाओ थमनै। कहंदी हो तो ले पाड़ के धर दूं। ना, ना माँ। तो फिर? पाड़ो क्यां तै इसनै, प्रीति के काम आ जाएगी या तो, पर आगे मेरे हाथ में नहीं पाओगी। उसनै न्यू तो देखदी कोनी, अक भूखी तिसाई छोरी पढ़ण लाग रही है, के उसनै चाहिए है, के ना चाहिए है। उस पर ध्यान दे दे, जो दो अक्षर वा ज्यादा पढ़ ले। आगे तै तेरे हाथ में कापी दिखगी ना, ठा के तेरा झोला झंडा तेरे बाप कै भेज दूंगी। और पढ़ लिए जिंदगी भर की खातर, समझ आई? बता, मेरे भी कड़े करम फूटे हैं। इब इस बडमा की रुखाली करे जाओ आड़े बैठ के, इतनी ठंड में। और थोड़े काम थे, इब आराम तै पड़ के सोऊं रजाई में। ना तो खुद पढ़ना, ना मेरे तै पढ़न देना। चल छोड़ इन बातां ने, न्यू बता कल का के प्रोग्राम है? के मैं आ जाऊंगी? ना ना, इसी कोई बात कोन्या। भाभी घणी स्याणी बने थी, भाई ते कह के मेरे घरां क्लास लगवाण लाग गई। मैं भाभी ते भी स्याणी हूँ। वा बाहर बैठी है, मेरी रुखाली करे, भाई मन्ने किसी चीज की जरूरत ना पड़ जाए। और बता। किससे बात करे थी? कौन था री यो? कोई भी हो चाहे, आपने क्या मतलब है इससे? या पढ़ाई चालण लाग रही है के तेरी आड़े? शर्म ना आती तने थोड़ी बहुत? भाभी, तेरे ते जो काम कर रखा है वो कर लेने हैं। मेरे ती तो यो ए काम दे रख्या माँ ने, अक बाहर बैठ के तेरी रुखाली करे जाओ। प्रीति, शर्म कर ले थोड़ी बहुत। पढ़ाई के चीज होवे, मेरे ते पूछ। मैं तो पढ़ाई करण खातर तरसन लाग रही, और तन्ने सारी छूट मिल रही है, तो तू ये काम करण लाग रही है। भाभी, मेरी बात सुन, मेरी पर्सनल लाइफ ते दूर रहोगी ना, उतना ही फायदा में रहोगी तू। या पर्सनल लाइफ है के तेरी? अरे एक बार तू खुद सोच के देख, जे इन बातां का माँ ने बेरा लाग गया तो उन पे के बीतेगी? आंख बंद करके भरोसा करे तेरे पे। अरे इब लग तो मैं न्यू सोचा करती कोई बात ना, बालक है, सुधर जागी, पर तू ना सुधरे। आज मन्ने बतानी पड़ेगी माँ ते अक तू के करन लाग रही है। और छोड़ इस बुक ने, बतेरी पढ़ाई हो ली तेरी। के के माँ? मेरे ते पढ़न कोन देवे, मेरी किताब खोस के न्यू कह मैं पढ़ूंगी। माँ। लुगाई देखी भाई, फिर तेरे तो तल तल इतनी ढेठ है, अर गेला ढेठ मैं बना दी। मैं नकटी हो ली तन्ने कह कह के, फिर तेरे समझ में कोनी आंदी। माँ, सारी हाण थमने मैं क्यों गलत लाग्या करूं? अरे एक बार इस ते पूछ के तो देखो, या करण के लाग रही थी आड़े? के करण लाग रही थी? मेरी छोरी ते कहण की कोई जरूरत कोनी। उस पे आंगली ठाण ते पहले 20 बार सोच ले या, समझ ले। के करण लाग रही है इसने? अर के देख लूं? पढ़ा तो तू कोनी पढ़न देती। मन्ने के कही थी नीचे? अक तेरे हाथ में किताब नहीं दिखनी चाहिए मन्ने। फिर कोनी आई तेरे समझ में? दो चार धौल की खाओगी। ए बेशरम है, हठीली, बदमाश है। आए गए घरां की, तेरी माँ रांड ने यो लखण दे रख्या है के? चली जा मेरी आंख्यां के तो, दिख भी ना चाहिए। अर बेटा, न्यू ना पढ़न दे तन्ने या, न्यू कर, चुबारे की सक्कल लगा ले अर भीतर बैठ के आराम ते पढ़ ले, तन्ने कोई डिस्टर्ब ना करेगा। जा। ठीक सै। के बात है, या पट्टी घाल रखी सिर में, दर्द हो रहा है के? अरे रात में पानी पे था, ठंड लाग रही है। फिर? दर्द हो रहा है। गाढ़ा पी ले रोज यार, ठीक है। गाढ़ा बना दिया। अच्छा, मैं बना के दूंगी जिद पीवेगा। बाबू। और तेरी माँ का लोग बनाओगा? मेरी माँ का लोग तो ही मत जाया करे, कई बार कह रखी सै, बुढ़ा हो रहा तो भी उसका पेंडा ना छोड़ा। एक बार बाबू। हाँ भाई। वो पंडित तो नाट गया रे पी देने ते। क्यों? सही हो गया। मन्ने के बेरा, न्यू बोला तेरा बाबू आओ, उससे बात कर लूंगा। नाटी थी मैं इस माणस ने, मैं बोली पैसे मत देवे ना, मेरा सै ना क्लास ओके बोल्या कर, क्लास फेल हो। अरे दे दे। बेरा बाड़ी नु लागी रे, क्या ये रुपये हैं? मन्ने बेरा सै। बाबू। चल ने क्या थोड़ा ठहर गया। मेरा बाबू कंपनी के कई ऑफिस हैं। अरे उड़े दिल्ली ऑफिस में रहना पड़ेगा 3-4 महीने मने। अरे तो तन्ने तो ऑफिस में रहना पड़ेगा, फिर इसका क्या करेगा भाई, गेला गेला ले जाके? तो माँ उड़े मैं एकला के करूंगा, बाहर की तो रोटी खानी पड़ेगी। तो काम करेगा, किस ते बात लगाओगा, तै न्यू बता दे मने। माँ, बात तो सुन ले उसकी, के कहा अगला। हाँ, मने बेरा है। बिना बात। लाई लो, पहले भोग लेने दे। बात सुनकर राजी तो कोनी भाई। सही कहण लाग रहा हो। उठे होटल की रोटी खावा, कल ने पेट में दर्द हो जाए, के ऊंच नीच होगी ना, अस्पताल में पड़ा रहेगा, के फायदा? बालक गैल रहेंगे तो बना के तो खवा देंगे ढंग से। भगवान ने हाथ दे रखे हैं ना, तो वो मारेगा रोट मोटे मोटे और गद्दे ही पेट भर जाएगा। तो माँ रोटी रोटी का काम थोड़ी चल रहा है, उड़े काम करूंगा, मैं लत्ते कपड़े भी धोने हैं। अरे रुक तो जा, मैं करण लाग रहा बात यार, हद होगी भाई तेरा आगे तो। हाँ मैं समझ गई, बहाना चाहिए इसने बहू ने गेला ले जाण का। कसूता काम है भाई माँ तेरा तो। भाई माँ ने समझाओ कौन है, माँ आदमी ब्याह सुख खातर करदा होगा, ताकि पोई पाई रोटी मिल जा, धोए धाए लत्ते मिल जा, और क्या चाहिए? तेरे तो वहां पर के समझ में ना आवे, दोनों काने तो मर आएगी, सुन ले जब मर के, ना सुन ले जब मर के। तो तन्ने इस बहू पे के करवाना हो रे? अच्छा चल्या जाएगा, सारे दिन काम करके आओगा, आन दिन फिर रोट छेतेगा, ठीक लगेगा यो? सारे की यही स्कीम है, तो फिर मैं एकली के करूंगी भाई? तो बाबू, मैं तो न्यू भूखूं अड़े। काम करवाना, काम करने खातर रही वा, बड़ली की जागी अड़े ना वा। वा इसका समझ में ना आंदी ना। बस बडली, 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 बडली की लोकी दे सै। अर तो तेरे के गोड्डे टूट रहे सै? हाँ। ये थोड़ा बहुत है। दो दो बहू आ रही है, उनका आगे मैं काम करूंगी? मैं 16 साल की बनूंगी। वाह जी वाह। या बात बाबू कह है, जब बड़ली रही है, बात मैं कहूँ बड़ी है तो वा भी बहू है सै। वा जा रे भाई, ले जा। तो बाबू में करे जाए, करे। घर में काम कितना का माँ, चार आदमी है। जा तू ध्यान से जाइए। ठीक है भाई, तेरे बाप ने परमिशन दे दी, तेरे भाई ने दे दी, इब लेके जा, खेंच दे अपने। ठीक सै, मेरे पायां में के गंगा बहवै सै। ओ, देख, नखरे हो रहे सै। देख, क्यूकर चाल पड़ी गेल गेल, बाछड़ी की तरियां। चाहवै न्यू थी बस। तू क्यों इस बालकां गैल लागी रहे 24 घंटे? तो और किसका गेल लागूं? इन्हें शर्म ना आई? छोड़ के ओड़ बड़े ढूंढना चाल पड़ी है, के कोनी काम होते? सुन कान खोल के, जिस दिन न्यारी बैठ गई ना, उस दिन हांडे भी डबरे काटती फिर। लगी रही एकली फिर काम के। मेरे नाम की तो आज ते न्यारी होगी। बाहर होंगे तो न्यारे चूल्हे जलेंगे, न्यारे काम होंगे, बता। आड़े लागी रहेगी बस। माँ सै अक डाकण सै, वो छोरा उठे एकला दुखी होगा, अच्छा लागेगा? ठीक सै, भेज दी फिर इब तो सुख हो जाएगा। सही है ना? ये ना आंसर होए था, थोड़े काम की कह दियो रे, इसका माथा में तोड़ी पड़ी। जिते तो कहा करे सासू होगी, सासू तो कहा करे चून की है बुरी, तेरे गेला तो टक्कर मारनी ही बेकार। चल जा नूरे, तेरा मारूंगा ना, सब कई ढाल का बगाओगी। तेरे ससुराली पर टिक्या ए ना जा। बेहूदी रांड की तो पल्ला पड़ी थी ना, बालकां की चिंता ना और क्यां की चिंता। वो अपना हार सिंगार करवा ल्यो, बुढ़ापा में जाएगी या। ये देख, सारा धनिया साफ कर दिया, यो इतना रह गया, मैं कदे कम ना पड़ जा, घालण तो लाग गई, और इसमें ओड ओड लिकड़े पड़े सै। फिर देख के ले आवा, मेरे तो के का ओड ओड लिकड़े। मेरे पे ढोक दी बात है ना, अच्छा तो लिकड़ जाए तो खुद का नाम कमावे। ले आ, मैं थक तू ले आई थी। ये प्रीति आ गई। आ गई बेटा। हाँ। आ गया होगा रिजल्ट। फिर बता दे तेरे बाबू ने। बोलती कौन है? बोल ले के यार, लाडो आ जुगाड़ कर लियो। अरे गंगो वाले की जलेबी लिया ये आज मोटे मोटे साकां की। आ गया के रिजल्ट? आ गया बेटी। तू भी चुप हो गया कि मैं? प्रीति। बाबू, ये तो फर्स्ट डिवीजन ले रही है। अच्छा, पहला नंबर आई मेरी बेटी। मन्ने तो विश्वास था, इसका बाप ने विश्वास ना था। चल, तेरी तो राख दी नहीं इसने, पास होगी ना, यो बहुत सै। जा बेटी, काजू कतली लिया और सारे का मीठा मुंह करवा दे इब। हाँ माँ, खवा दे ना हलवा बना के। बाबू, जो टॉप करया करे ना, उनमें फर्स्ट कोनी आई। जो सब में लास्ट में रहा करे ना बालक, उनमें फर्स्ट आ रही है, फेल हो रही है। हाँ? फेल हो रही। हाँ। आई। प्रीति। ये प्रीति का ने के देखा है, जिससे कहूँ कौन था? अगर ध्यान दे ले, थोड़ा बहुत ध्यान दे ले। आ गया भाई। राम राम बाबू। राम राम भाई, जिंदा रहो, भगवान बनाए रखे। बाबू, तैयारी कर लो कि मैं मीठा सीठा मंगा लो। मीठा सीठा एक ने तो खुआ दिया। ये तो दिया मीठा, देख, रिजल्ट देख ले एक बार। 30% नंबर भी कोनी आए पूरे। तू तो पढ़्या करती, तेरे ट्यूशन लाग रहे थे दो दो तीन तीन, महीना फीस दिया करते तीन तीन बार तो ट्यूशन की। बाबू, सविता का टेस्ट क्लियर हो गया। अगला भी नजवानी का भाई। तू तो न्यू कह था, मैं कंपनी का काम चल। बाबू। बहुत बढ़िया हो गया, ले एक तो खुशी आई घर में। या बात बाबू मन्ने भाई ती बताई थी, इस बात का भाई ने बेरा है, क्योंकि जब घरां रहंदे ना तो माँ इसने पढ़ण ना देवै। अर मन्ने इसके ऊपर इतना विश्वास था, या कुछ पढ़ेगी तो कुछ बन सके है। बाबू, बालकां की जो लगन थी ना, वा देख के मन्ने भी इससे कह दी थी, मैं कोई बात कोनी, खर्चा खुर्चा कम पड़ेगा तो मैं भेज दूंगा, तू इन्हें ले जाइए पढ़ा। तो इस बात का तो बेटा मन्ने बालकां भरोसा था मेरे पे, और गलत काम कोन्या करे। थम के जाणो हो, थम ये चाल के जाणो, मन्ने बेरा है कोन्या। सारा बेरा था, न्यू चुप मारे बैठा था, अक या बीच में लिकड़े ना छोड़ के। तेरे कारण है, इतनी सुनाई थी मन्ने हजार, अक मेरी बेटी मेरा नाम रोशन करेगी। मैं समझ कोनी पाई, मेरा आगे गुण है, अक किसा लिकड़ेगा यो, दिन रात एक करा की थी मन्ने। इब इसने क्यों धमकाण लाग रही है माँ? इब क्यों मारे इसका? टाइम था जित तो कही कोन्या, जित तो ना, मेरी लाडली सै, पढ़ण लाग रही, ट्यूशन लगवा दे इसके दो तीन, इब क्या हो गया? खुल गया आँख। माँ, खुशी की बात सै, या भी तो थारी बेटी ही है, या फर्स्ट आई है। थम सोच के देखो, अर प्रीति का तो हमने बेरा ही था माँ, हमने तेरे ती न्यू कोनी बताई, क्योंकि कदे सुनण खातर तैयार होई कोनी। जब भी हमने कुछ कहने की कोशिश करी, म्हारे ऊपर उल्टा आई है तू। अरे वो मास्टर भी एक दिन पढ़ा के बेरा नी क्यों चला गया। इसने 20 क्वेश्चन पूछे थे, एक क्वेश्चन का आंसर कोनी आया इसने। अर सविता ने बिना बताए, बिना पूछे सारे आंसर ठीक दिए थे माँ। और या एक सवाल का भी जवाब ना दे पाई थी। और उस मास्टर ने तो नू भी कही थी, "तेरी भाभी तो पढ़ लिए, इन्हें सब कुछ आओ है, पर इसकी नाक कदे नीची ना हो जा।" मना कर दी थी या। भाभी, कहवा कहवा है, पर मानी तो कोनी कदे अपनी बेटी। अपनी बेटी ए बेटी दिखे है, पर उसने बहू लिया वहां ने, माँ उसने भी बेटी मानना सीखो। फिर देखो घर का क्यूकर सुरग बनेगा। चुप हो जाओ थम, कितने उलाहने दोगे माँ ने? बेटी, मन्ने भी कदे थारी बात का विश्वास ना करया। जद विश्वास कर लिया ना, तो घर में एक एक खुशी नहीं, दो दो खुशी आंदी। अर स्याणा, बहुत हो लिया, हो ली इसकी पढ़ाई, लाग लिया कलेक्टर पलेक्टर, कोई टिंगर देख के ना अर दे दे गेड़्या में। आज बरोड़ा के रह रही हो, तो और पढ़ा ले एक दो साल। इसी बुद्धि की मन्ने कोई जरूरत कोनी। अर बेटी सविता, मन्ने माफ कर दिए। बिराणी जाइया पे मन्ने बहुत अत्याचार करे हैं, नहीं करने थे। थम भी तो मेरी बेटी ए थी, मैं समझू मेरे तो, मन्ने समझी कोनी।